ओलगदन होरमारिन। मेंदरा लगी रई? जोहार। एंग्है सड्डा मेंदरा लगी रई, एन्देर बआ लक्कादन एन। हेलो। लगी कि मेंदरा लगी रई होरमर गे। लगे अन्ती। इन्ना जे कत्था नना लक्कादन, होरमर मेना लक्कानर, एन्देर सिलेबस मनो, एकासे मनो, ई कत्था होरमी गुसन मेन्तारा लगी रई, और होरमी गुसन कत्था मना लगी रई। इदिगी एन्ने लेखा सिलेबस की कत्था मन्ना की जे चड्डे कारण रई, अदिगी एन्ने लेखा मंजा केरकी रई कि ई बेड़ा कुन सरकार हनी घोषणा नंजकी रई कि 2022 अरा 23 सत्र नू नवंबर मने चंदो नू हनी टर्म 1 गी बिड़ना मनो, एग्जाम मनो, एन्ने लेखा कत्था उरखकी रई। अरा ईद कोड़े रई, इदिगी जे रई आद यानी केरका चान नू एकासे हनी एग्जाम मंजकी चा, अन्ने लेखा दिम ई चान नू एग्जाम मनो, टर्म 1 एग्जाम अरा टर्म 2 एग्जाम, एन्ने लेखा मनो। यानी अन्ने लेखा रई अक्कुन खट्टका हुरमी सब्जेक्ट गी हनी सिलेबस खट्टियर दरा ओथरा चिचकानर। जैक ओथरकी रई, जैक अरा JCERT रई, आद संगे मेसरा दरा ओथरका रअनर सिलेबस। पहें एन्ने लेखा 9 क्लास, 10 क्लास, 11 क्लास अरा 12 क्लास की आद उरखा दरा बरचकी रई सिलेबस, अय्यन हुरमी सब्जेक्ट गी रई, पहें कुँड़ुख़ सब्जेक्ट गी सिलेबस मल चिच्चका रई। नीम डिस्क्रिप्शन लिंक नू काला दरा असन डाउनलोड हूँ नना ओंगदर नीम, जे सिलेबस अक्कुन बरचकी रई, पहें कुँड़ुख़ गी मल चिच्चकानर। कुँड़ुख़ गी अक्कुन गूटी इन्ना तक कत्था बआ लक्कादन, इन्ना बिड़ु पत्तना गूटी तक कत्था बआ लक्कादन। हनी आधिकारिक रूप से, मने ऑफिस तरती अक्कुन एकअम सिलेबस गी पत्त नू घोषणा मला नंजकानर, आधिकारिक रूप से सिलेबस मला बरचकी रई। पहें इदी ई करने दी होरमर गे हनी जिया नू जरा सा हनी घोख कोरचा केरकी रई कि हिंदी, अंग्रेजी, इंग्लिश, मैथ, साइंस हुरमी गे बरचा केरा पहें कुँड़ुख़ गे एन्दरा मनो, एन्दरा मनो। तो ई पत्त नू ओन्टे कोना कत्था दी बआ लक्कादन होरमर गुसन केरा जे सिलेबस रहचा, अदिन जुक्की नंजका रहचर। जे सिलेबस कुँड़ुख़र गे सिलेबस रहचा, अदिन जुक्की नंजका रहचर, अरा 75% एन्ने लेखा नंजका रहचर। तो अदिन इदिन बआ लक्कादन कि टर्म 1, टर्म 2 ता जे हने एग्जाम रई, एकासे मनो, अदिन नीम एरा जे एकासे केरका चान नू मंजकी चा, केरका चान नू जे सिलेबस रहचा, आ सिलेबस दिम अक्कुन हूँ रई। पुना सिलेबस मल बरचकी रई। पहें अक्कुन जे सिलेबस रई 100% मनो, होले अइय्या नू जे 25% निम्है सिलेबस बढ़रो। तो बग्गे ता बग्गे सिलेबस निम्है गुसन अक्कुन रई। इय्या नू नीम एरा लक्कादर नीम। अरा जे 75% जे सिलेबस रई, तो आदि गे जे वीडियो कमचका रई, असन हूँ काला दरा नीम डाउनलोड नना ओंगदर, अजगुत हूँ नीम एरा ओंगदर, असन काला दरा नीम डाउनलोड नना लवा। अदि गे एन डिस्क्रिप्शन लिंक नू चिचिकलोन, अजगुत नीम काला दरा नीम निम्है एका एका क्लास ती नीम संबंधित रअदर नीम, 9th class, 10th class, 11th class, अरा 12th class. नीम इजगुती काला दरा डाउनलोड नना दरा हूँ एरा ओंगदर और नना। अक्कुन नीम जे रअदर 75% जे हनी सिलेबस रई, अदिन नीम एरते काला टर्म 1 गी हनी एग्जाम गी नीम तैयारी ठी नना। अरा इय्या नू टर्म 1 नू जे रई बग्गे मल बढ़रना बरी, एड़ मुन्द जे हनी टीप रई आदिन बढ़रो। एन्ने लेखा। तो हनी गद नू निंगा हनी एड़ मुन्द हनी टीप बढ़रो या खीरी नू बढ़रो, एड़ खीरी नू बढ़रो, अरा जरा सा हने कत्थाइन नू बढ़रो, बस जरा जरा सा जे सिलेबस रई केरका चान ती अदी जरा जरा सा बढ़रते कालो। इदिन नीम इया लोहा, अन्ने लेखा ईद नलख मनो। सिलेबस वही है जो पिछली बार था, बस उसमें थोड़ी सी सिलेबस की बढ़ोतरी होगी। इसलिए जो पहले सिलेबस में चला आ रहा है, उसको आप पढ़ना शुरू कर दीजिए। ज़्यादा से ज़्यादा एक या दो या तीन जो पाठ है, वो आपका बढ़ेगा। अरा एकासे हनी अदिगे मेन्ता बरो, अदिगे हूँ हनी वीडियो नू चिचका रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। अरा पुना पुना मेन्ता जे रई अदिन सजते कालोन, होले निमा गे नोटिफिकेशन ख़क्खरते कालो। इया नू निमा गे बग्गे घोखना गे चाड़ मल नन्ना रई, चिंता मल नन्ना रई। सिलेबस जे रई अदिन नीम एरते काला, 75% सिलेबस रई आद निमा सन एरते काला, बग्गे मला जोक उल्ला। एंगा लगी सोमवार या मंगलवार गूटी नू निम्हा सन 100% जे सिलेबस रई, 9 टू 12 गूटी जे कुँड़ुख़ गे सिलेबस रई, आद बरो कालो। कत्था मंजकी रई, उर्मी मंजा केरकी रई, बस आधिकारिक रूप से घोषणा नन्ना बस बाकी रई। अरे सरकार ती अक्कुन चिट्ठी पत्र नू मला उरखकी रई। आ गूटी नू निमा बग्गे हनी मल नन्ना रई, नीम निश्चिंत मना दरा नीम जे रई अदिन नीम तैयारी नन्ते काला, बग्गे से बग्गे ओन्टा या हनी एंड़ जे रई, अन्ने लेखा हनी निम्हा जे टीप रई आद बढ़रते कालो। अरा क्लास जे रई, ऑनलाइन क्लास मना लक्की रई, एकासे एकासे मनते काली ऑनलाइन क्लास, अन्ने अन्ने सजते कालक्कदन। एकासे एकासे निमा गे हनी दिक्कत मनी, अरा कोई दिक दिक रई, नीम कमेंट नन्ते रआ, अन्ने लेखा निमा हनी मनो कालो। एन्दरा कि मेन्ना रई क्लास 9th ती होअदरा क्लास 12 गूटी नू, होले नीम कमेंट अक्कुन नना ओंगदर, एन ऑनलाइन रअदन, नीम कमेंट नना, सिलेबस पत्त नू एन्दरा कत्था नन्ना रई होले। विनीता जोहार सर बाचकी रई, मंजू बाखला, मन कुजूर, और NKB fun fact अंड़सकानर, और निकरी गे एन्देर हनी कमेंट हनी नन्ना रई, मेन्ना रई, होले नीम कमेंट नना, निंग्हा जे मेन्ता रई अदिगे एन उत्तरा चिओन एन। सिलेबस पत्त नू एन्दरा कि मेन्ना रई। जमा सिलेबस रई अदिगे डिस्क्रिप्शन लिंक नू चिचिकलोन, नीम अजगुत काला दरा नीम डाउनलोड नना ओंगदर, पुना पच्चा जे रई उर्मी सब्जेक्ट गही, ठीक रई। लेगे अन्ते एंगा लग्गी कि अक्कुन निमा गे बग्गे मेन्ना गे हनी मला। क्लास रई नेला पैरी, एतवार गे पैरी बक्की 7 बजे ती ओरे मनो। आ गूटी निमन दव माखा बअदन, दव माखा, दव माखा।